उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल रमेन डेका ला आज राज्य भवन म शपथ देवाए गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह समेत राज्य मंत्रिमंडल के सदस्य मन रहिन मौजूद। छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल रमेन डेका ला आज विधिवत रूप से नवा राज्यपाल के रूप में शपथ ग्रहण करवाए गिस। ये मौका म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह नवा राज्यपाल ला शपथ देवाइन। ये कार्यक्रम में राज्य के प्रथम महिला श्रीमती रानी डेका काकोटी घलो मौजूद रहिन हे। संगे संग प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उच्च न्यायालय बिलासपुर के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा और अलग-अलग विभाग के प्रमुख अधिकारी मन घलो मौजूद रहिन। संगे संग उप मुख्यमंत्री अरुण साव, वित्त मंत्री ओपी चौधरी, जलवायु परिवर्तन वन मंत्री केदार कश्यप, उद्योग मंत्री लखन लाल देवांगन, खाद्य मंत्री दयालदास बघेल, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल, खेल मंत्री टंकराम वर्मा और महिला बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े समेत रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल और अन्य विधायक मन भी ये कार्यक्रम में शामिल होइन। ये समारोह में राज्य सूचना आयोग के आयुक्त एनके शुक्ला, आलोक चंद्रवंशी, छत्तीसगढ़ महिला आयोग के अध्यक्ष किरणमयी नायक, विधानसभा के पूर्व अध्यक्ष धर्मलाल कौशिक, नारायण चंदेल, गौरी शंकर अग्रवाल और पूर्व मंत्री और सांसद समेत वरिष्ठ अधिकारी मन घलो मौजूद रहिन हे। रमेन डेका के परिचय भी ये मौका म बताए गिस कि 1 मार्च 1954 के असम के सुआलकुची कामरूप में जन्मे रमेन डेका हा 1975 से ही राजनीति में सक्रिय रहिन और 1977 में भारतीय जनता पार्टी से जुड़े रहिन हे। जब 1980 में जनसंघ ला भारतीय जनता पार्टी के नाम दे गिस, तो वह उनकर संस्थापक सदस्य रहिन हे। 2006 में असम के प्रदेश भाजपा अध्यक्ष घलो रहिन, दू घांव के सांसद रह चुके हैं और कतकोन संसदीय समिति में भी सदस्य के रूप में काम कर चुके हैं। संगे संग छत्तीसगढ़ के भी अलग-अलग क्षेत्र में उनकर जानकारी ऐसे है कि असम और छत्तीसगढ़ के सांस्कृतिक संबंध भी काफी पुराना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आज शाम के राज्यपाल रमेन डेका हा कृषि मंत्री रामविचार नेताम के गृह प्रवेश कार्यक्रम म होइन शामिल। उनला नवा घर के सेती दिन बधाई। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल रमेन डेका हा आज राज्य सरकार के वरिष्ठ कैबिनेट मंत्री और कृषि मंत्री रामविचार नेताम के नवा घर के पूजा के मौका म उनकर घर में आके उनकर समारोह में शामिल होइन। ये मौका म राज्यपाल रमेन डेका हा कृषि मंत्री रामविचार नेताम ला नवा घर में गृह प्रवेश के पूजा बर बधाई और शुभकामना घलो दिन। ये कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत राज्य मंत्रिमंडल के दूसर सदस्य मन घलो मौजूद रहिन हे। आज ही राज्यपाल के बिहिनिया शपथ ग्रहण होइस हे और शपथ ग्रहण के बाद ये उनकर पहली सार्वजनिक कार्यक्रम रहिस हे, जेमा वह सबके साथ में शामिल होइन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। एखर पहिली राज्यपाल रमेन डेका हा आज बिहिनिया सिविल लाइन के काली मंदिर म पहुंच के अपन धर्मपत्नी संग करिन पूजा अर्चना। राज्य के खुशहाली बर, समृद्धि बर करिन कामना। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल रमेन डेका हा आज शपथ ग्रहण समारोह में शामिल होए से पहले ही आकाशवाणी के सामने स्थित महाकाली मंदिर में जाके पूजा अर्चना करिन और माँ काली से आशीर्वाद प्राप्त करिन और प्रदेश के जनता के सुख समृद्धि और खुशहाली के कामना भी करिन। ये मौका म मनोनीत राज्यपाल के संग उनकर धर्मपत्नी श्रीमती रानी डेका काकोटी और परिवार के दूसर सदस्य मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला के नवागढ़ म आत्मानंद स्कूल म तीन सांप दिखे से लइका मन के बीच में दिखिस डर के माहौल। सर्प मित्र से सांप मन ला पकड़वाए गिस। बेमेतरा जिला के ग्रामीण क्षेत्र में एक स्कूल में आज एक साथ तीन-तीन सांप के पहुंचे से वहां पढ़ने वाला लइका मन में काफी हड़कंप मच गे रहिस हे। लइका मन सांप ला देख के काफी परेशान हो गे रहिन। ओकर बाद तत्काल वहां रहने वाला एक सर्प मित्र ला बुलाए गिस, जेन तीनों सांप ला बारी-बारी से पकड़ के बाहिर पहुंचाए के काम करिस। सर्प मित्र मनीष पाटिल ह एक नाग सांप सहित दो बड़े सांप ला पकड़ के बाहिर निकालिस। ओकर बाद स्कूल के लइका मन राहत के सांस लीन। ये घटना बेमेतरा जिला के नवागढ़ के स्वामी आत्मानंद स्कूल में आज होए रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश के शिक्षक पद के अभ्यर्थी मन राज्य सरकार से जल्दी भर्ती प्रक्रिया पूरा करे के करिन मांग। किहिन कि देरी करे से ओखर सामने बेरोजगारी के खतरा बाढ़त जात हे। प्रदेश में नवा सरकार के गठन के बाद से ही लगातार ऐसे वादा करे गे रहिस हे कि शिक्षक मन के जहां कहीं भी खाली पद हे, वहां नवा शिक्षा सत्र के पहली ही भर्ती करे जाही। ये संबंध में पात्र उम्मीदवार के रूप में जौन मन भी अभ्यर्थी हवे, ओमन के सरकार से मांग हे कि जहां कहीं भी स्कूल में खाली पद हे, वहां तत्काल ही पात्र उम्मीदवार मन के भर्ती करे जाए। एखर बर यदि परीक्षा लेना हे, तो व्यापम जैसे एजेंसी से परीक्षा के भी आयोजन करे जा सकत हे। अभ्यर्थी मन के कहना हे कि ओमन मन शिक्षक के सभी पात्रता ला पूरा करथें। एकर संगे संग टेट के परीक्षा के अलावा केंद्र सरकार के टेट के परीक्षा भी पास कर चुके हें। ऐसे में यदि ए साल अउ शिक्षक मन के भर्ती नहीं होही, तो उम्र सीमा बढ़े के सेती ओमन ला रोजगार मिले के संभावना कम हो सकत हे। बता देन कि शिक्षक मन के करीब 1000 पद में अभी भी भर्ती होना हे। वहीं व्याख्याता के 55 पद भी खाली हे। इस संबंध में अनुसूचित जाति जनजाति आयोग के संबंध में भी अभ्यर्थी मन डहार ले मांग करे गे हे कि वहां भी यदि वो आयोग से संबंधित कोई संस्था में पद खाली हो, तो वहां भी भर्ती के प्रक्रिया ला तत्काल पूरा करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर बैकुंठपुर म 3 साल के लइका के महुआ शराब पिए से होइस मौत, घर म छाइस मातम। बलरामपुर जिला के एक ग्रामीण क्षेत्र में 3 साल के मासूम बच्चे के देशी महुआ शराब पिए से मौत हो गिस हे। बताया गया है कि खेलत समय ये लइका ह एक बर्तन में रखे हुए शराब ला पानी समझ के पी गिस, जबकि वो महुआ से बने हुए शराब रिहिस हे। आदिवासी इलाका में आमतौर पे सरकार डहार ले परिवार के लोगन मन ला कम से कम 5 लीटर शराब महुआ से बनाए के छूट रथे। यही पाए के घर में अक्सर ही देशी महुआ से बने हुए शराब वहाँ रखे हुए लोगन मन बर उपलब्ध हो जाथे, लेकिन यही शराब मासूम बच्ची बर काल साबित हो गिस हे। अंबिकापुर मेडिकल कॉलेज में इलाज बर ये बच्ची ला लाए गे रहिस हे, लेकिन वहाँ डॉक्टर मन बच्ची के मौत की घोषणा करिन तो परिवार वाला मन काफी सदमा में पहुंच गे रहिन हे। ये घटना त्रिकुंडा थाना क्षेत्र के बैकुंठपुर गांव में होए रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गरियाबंद जिला के दाबरी भाठा म आत्मानंद स्कूल के भवन जर्जर होए से लइका मन ला पेड़ के नीचे बैठ के करना पड़त हे पढ़ाई। एक कोति सरकार ह स्कूल के लगातार मरम्मत के संगे संग प्राथमिक शिक्षा के विकास के दावा करत हे, दूसर कोति प्रदेश के ग्रामीण क्षेत्र में कतकोन ऐसे स्कूल हें, जहां अभी भी जर्जर भवन में लइका मन ला पढ़ाई करे बर मजबूर होना पड़त हे। अइसने एक स्कूल गरियाबंद जिला के ग्रामीण क्षेत्र दाबरी भाटा के हे, जहां प्राथमिक शाला के लइका मन जर्जर भवन में बैठ के पढ़े बर मजबूर हें। भवन अतेक जर्जर हो चुके हे कि अब लइका के पालक मन घलो यहाँ अपन लइका मन ला बैठ के पढ़ाई कराए से मना कर चुके हें। ओमन पिछला 2 साल से लगातार प्रशासन से मांग करत हें कि भवन के मरम्मत करे जाए और नवा भवन के निर्माण करे जाए। एखर बाद भी यहाँ अभी तक के प्रशासन डहार ले कोई पहल नहीं करे गे हे। हमारा स्कूल तो जर्जर हो गया है, तो पेड़ के नीचे पढ़ते हैं। पानी गिरने से हमको छुट्टी दे देते हैं और मध्याह्न भोजन खाने के लिए बहुत दिक्कत होता है। हमारे स्कूल तो है, लेकिन स्कूल जर्जर है, इसलिए हम पेड़ के नीचे बैठते हैं। बहुत दिक्कत होता है, पानी गिरने से छुट्टी हो जाती है। हाँ, निश्चित रूप से यहाँ पर आप लोग से हम देख रहे हैं कि यहाँ पे हम लोग, मतलब स्कूल के जो जर्जर अवस्था है, यहाँ बिल्कुल खतरे के से खाली नहीं है। अब इस प्रकार का हम बच्चों के साथ रिस्क नहीं ले सकते। मजबूर होकर हमको एक झाड़ के नीचे बिठाना पड़ रहा है, भरी बारिश में, तपती धूप में, इस कई प्रकार का सामना करना पड़ रहा है बच्चों के साथ हम लोग को भी। यहाँ तक कि हम बच्चों को अंदर भी, मतलब, एंट्री करने नहीं दे रहे हैं। कल को कुछ हो जाए तो उसका रिस्क कौन लेगा? इस प्रकार का कई प्रकार का मीडिया वाले भी आ चुके हैं और यहाँ का संधान कर चुके हैं, किंतु किसी प्रकार का अभी तक हमको किसी प्रकार का, मतलब, कार्रवाई उनके द्वारा किया गया जो हमको अच्छा से, मतलब, गाँव वालों को संतुष्टि नहीं हुई और न बच्चों को भी। हमारा गांव का प्राथमिक शाला जर्जर हो गया। अभी उसमें कोई बच्चा अंदर पढ़ नहीं सकता, ना कोई गुरुजी अंदर जा नहीं सकता, कोई भी अंदर जाने की हिम्मत नहीं है। सब जर्जर हो गया, दलदल होकर कभी गिरने वाला है। इस कारण हमने प्रशासन को भी लिख करके दिया और फोटो खींच करके भी दिया और स्वयं लिख करके भी दिया। अभी तक के प्रशासन भी कुछ नहीं सुना, ना ग्राम पंचायत नहीं सुना, ना कोई बीओ, ना सीओ, कोई भी हमारा वहाँ ध्यान नहीं दिया। इस कारण हमने बच्चों को बाहर एक कुसुम झाड़ के वहाँ पढ़ाना पड़ता है, जिसमें पानी आने से 1-2 घंटा के बाद मध्याह्न भोजन दे दे करके छुट्टी करवा देते हैं। यहाँ पढ़ाने वाला शिक्षक मन के कहना है कि जब तक स्कूल भवन के मरम्मत नहीं हो जाही, तब तक के ज़्यादा से ज़्यादा संख्या में लइका मन यहाँ प्रवेश ले से भी बचे के कोशिश करत हें। ओमन ला ये जान के खतरा भी हे कि यहाँ कहीं कक्षा में पढ़ाई के दौरान सिर में छत के टुकड़ा गिरे से ओमन के दुर्घटना हो सकत हे। शाला विकास समिति के अध्यक्ष के कहना है कि सरकार डहर ले जैसे ही पैसा मिलही, भवन के तत्काल मरम्मत कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बंगाल की खाड़ी म आए चक्रवात के सेती आज प्रदेश भर म बारिश के चेतावनी, कहूं-कहूं बिजली गिरे के भी हवय आशंका। सावन के महीना लगे के बाद से ही पूरा प्रदेश में लगातार 10-12 दिन के झड़ी चलत रहिस हे। फिलहाल 1 से 2 दिन पहले ही सावन के झड़ी समाप्त होए हे, लेकिन अभी भी बारिश के मौसम बने हुए हे। मौसम विज्ञानी मन के कहना है कि प्रदेश में अभी भी बंगाल की खाड़ी से काफी बादल और नमी आवत हे। एखर प्रभाव से अगला 48 घंटा के दौरान बिलासपुर, रायपुर, जशपुर, बलरामपुर, रायगढ़ समेत कई जिला में तेज और मध्यम और भारी बारिश होए के संभावना हे। अगले 3-4 दिन के दौरान बलौदाबाजार, बलरामपुर, बिलासपुर, गौरेला, पेंड्रा मरवाही, कोरिया, मनेंद्रगढ़, चिरमिरी, मुंगेली, रायगढ़ समेत बाकी जिला में भी मध्यम वर्षा होए के संभावना बताए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के मुख्य समाचार। काली फेर मिलबो आप मन से लेके सोर संदेश, जेन सरोकार करथे आप मन ला। तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।